जीवन दोहा, जेकर कवि हे ठाकुर जीवन सिंह। मनखे के जिनगी म गीत कविता के भारी महत्तम हे। कतको बिस्कुटक बात ल गीत कविता के असलग ले बने समझे अउ समझाए जाथे। हमर पुरखा कवि कबीर, तुलसी, रहीम, वृंद रसकान एमन अइसने जिनगी के गोठ अउ नित के बात ल समाज ल बताए हें। ए गीत म घलो अइसने बात ल केहे गे हे। एकर से हमला सीख लेना चाही। अरे रे भाई हो, धुर्रा माटी ला घलो कभू समझय झन नीच हो। पालन पोषण इही करय, कमल फूलय इही कीच हो। ए कविता के अर्थ हे कि धुर्रा माटी ल कभू छोटकुन या बेकार नी समझना चाही, काबर कि इही धुर्रा माटी म खेती किसानी करके अन्न उपजार के मनखे के पालन पोषण होथे, अउ इही धुर्रा माटी के कीचड़ म कमल के फूल हर घलो फूलथे, जेन ला हमन भगवान म चढ़ाथन। कहे के मतलब ए हे कि नानकुन चीज के घलो अब्बड़ महत्तम रथे, अउ अपन के पालन पोषण करइया ला कभू झन भूलय। अरे भाई हो, टीका बाना के धरे होवत न कोनो संत हो, भीतर तो महुरा भरे, बाहिर बने महंत हो। ए कविता के अर्थ हे, कोनो मनखे ह बाहिर ले साधु भेष धर के कपार म टीका लगा डारे ले संत नी हो जाय, काबर कि हिरदे भीतरी म तो ओकर छल कपट अउ अहंकार भरे हे। मनखे ला संत काहर बनाथे? ओकर हिरदे के भीतरी के दया, ओकर पवित्रता, सद्भाव अउ दूसर के प्रति ओकर भलई के भावना हर बनाथे। तो ये चीज ला हमन ला अपन जिंदगी में उतारना हे। अरे रे रे भाई हो, चारी चुगली ला समझ, खजरी खसरा रोग हो, खजवावत सुख होत हे, पाछू दुख ला भोग हो। कोनो मनखे के चारी चुगली करई हर खुजरी रोग असन ए। खुजरी हो जाए ले खुजियाए म तो बहुत सुख मिलथे, पाछू दुख ल भोगे ल पड़थे, पाछू दुख मिलथे। वइसने काकरो चारी करत रहे ले अच्छा लागथे, पाछू दुख हर मिलथे। ओकर का परिणाम होथे कि जेकर चारी चुगली करथन, ओकर ले कभू-कभू रिश्ता बिगड़ जाथे, कई घात ओकर ले अपमानित होए ल घलो पड़थे। ओकरे सेती काकरो चारी चुगली कभू झन करय। अरे रे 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 भाई हो, जौन गांव जाना नहीं, पूछे के का काम हो, पेड़ गिनई बिरथ हे, फर खाए ले काम हो। जोन गांव म जाना नहीं हे, ओकर बारे में पूछे के का फायदा, का मतलब? ये तो अइसनेच बात हो गे कि फर खवई ला छोड़ के रुख गिनई म अघुवाए हे। कहे के मतलब ये हे कि समय हर बड़ कीमती चीज आय। बेकार के बात, बेमतलब के काम में समय ला बर्बाद नी करना चाही। अरे रे रे भाई हो, मुड़ सलामत हे अगर, पागा मिले 50 हो, हाथ गोड़ के रहत ले, कर दूसर नहीं आस हो। ए कविता के अर्थ हे, मनखे के मुड़ जब तक सलामत हे, मुड़ म बांधे बर पागा के दुकाल नइ रहय। मतलब, जियत जागत रहे ले अपन के ताकत अउ परिश्रम ले हर काम में सफल हो सकत हे। अपन हाथ गोड़ के रहत ले दूसर के आसरा काबर लेबे? अपन के काम ला खुद करे म ही सार हे। वो कथे ना कि अपन हाथ जगन्नाथ। अरे रे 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 भाई हो, बात निकलथे बात ले, संवरे बिगड़े बात हो। बात बात दूध भात हे, बात म जूता लात हो। ए कविता के अर्थ हे, बात करत करत कई घा का होथे कि बात बन जाथे, अउ कई घा बात बिगड़ घलो जाथे। अच्छा गोठियाबे त दूध भात असन मीठा लागथे, अउ गलत बात म कभू कभू जूता लात घलो पड़ जाथे। कहे के मतलब ये हे कि हमला अपन वाणी ला काबू म रखना हे, काबर कि अच्छा अउ मधुर गोठ बात करे ले सम्मान मिलथे, सम्मान पाए बर होथे। अरे रे रे भाई हो, छोटे छोटे बात बर बहस बहुत बेकार हो, उलझव झन तकरार मा, चुप्पी एमा सार हो। छोट छोट गोठ बात ल लेके बहसबाजी नइ करना चाही, काबर कि बहसबाजी अच्छा नो हे। कई घा इही छोट मोट बात म उलझ जाए ले तकरार हो जाथे, कभू कभू तो दुश्मनी घलो बढ़ जाथे। तेकर ले चुप रहे म ही सार हे।